भौजी ऐसन फगुन कि ऐसन फगुन सली भौजी हर ऐसन फगुन सली कैसन फगुन सली कि भैया छोड़ के भसुरे से फसली भौजी ऐसन फगुन भैया छोड़ के भसुरे से फसली भौजी ऐसन कि होलिया में भइए घरे कहि के नइले अरे असरा धर के उना घाट बारे को करे कासिबा मजा देता कि होलिया में कहि के भैया घरे नहीं होलिया में पीछे पीछे जूता है ना तको मास्टर है ना तको ना की गरम भइल रहे इनकर तसली हो पानी डाली तसली गरम भइल रहे इनकर तसली भौजी ऐसन फगुन सली बाबू के फरमाइशा गुल बा एक गीतिया के बाद पूरा हो जाए सही अरे ई हो रे फागुनवा साला जे ना करा वाह होली हर कतन के में हरि के वाह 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 जखमी जी क्या बात है कि कतन के में हर एने ओने बाहा फगुनवा है भैया हाय भैया बिगाड़ असुर वाला बात पाए कि है रे फगुनवा साला जे ना करा खतमत के में हरिए में ओने बाहर जब गोलू के घरे हमने के जाएगा जब मड़ई पर त जाते जाते चाचा कुछ खिया के कहें कि भसल लो कहल लो भसा माने सुतल लो ये जखमी जी लिखले कि जखमी जितेंद्र कोरा भसली अरे जखमी जितेंद्र कोरा भसली भौजी ऐसन फगुन सली जखमी जितेंद्र कोरा भसली भौजी ऐसन फगुन सली